तो रउआ सबके का लागता नील कमल सिंह खेसारी पवन के छोड़ के भोजपुरी इंडस्ट्री में आगे निकल जइहन। तो रउआ सबके ऐसा लागता तो कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताई। तो नमस्कार प्रणाम, फिर से रउआ लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल और नील कमल सिंह के गाना के बारे में। तो भाई लोग हमारा वीडियो में जरी से लेके अंत तक बना रहलो। एक तरफ बाड़न नील कमल सिंह, एक तरफ बाड़न खेसारी। और रउआ सब कमेंट बॉक्स में कमेंट करके बताई केकर गाना बा भारी। तो भैया लोग तोहरा लोग से बता दी, एक के दिन में 2 गाना रिलीज भइल बा। एगो खेसारी लाल के जौन एल्बम के नाम बा बाबू के बाबू, और एगो गाना रिलीज भइल बा नील कमल सिंह के जौन एल्बम के नाम बा लाइसेंसी। तो भाई लोग नील कमल सिंह के गाना एक दिन में ट्रेंडिंग नंबर 9 पर ट्रेंड करता। खेसारी लाल के बात करी, बाबू के बाबू जौन एल्बम बा एक दिन में 13 नंबर पर ट्रेंड करता म्यूजिक सेक्शन में। तो भाई लोग व्यूज के बात करी तो सबसे ज़्यादा एक दिन में खेसारी लाल के गाना पर व्यूज बा 3 मिलियन, और लाइक के बात करी तो 2,12,000 लाइक्स बा। तो भाई लोग नील कमल सिंह के गाना के एक दिन में 1.5 मिलियन व्यूज आइल बा। बहुत ही अच्छा रिस्पॉन्स आइल बा दोनों गाना के। तो रउआ सब कमेंट करके बताई केकर गाना आगे निकल गइल बा, नील कमल सिंह के या खेसारी लाल हिट मशीन के। तो चली लो दोनों गाना के टक्कर हो जा। सबसे पहले खेसारी लाल के गाना सुन लो। तो भाई लोग खेसारी लाल के ई गाना तो के कैसन लागल। अब चलो लो बात करो तनी नील कमल सिंह के जौन एल्बम के नाम बा लाइसेंसी। ई भी गाना सुन के बताओ लो। तो भाई लोग तू लोग कमेंट करके बताओ लो दोनों में से सबसे हिट गाना कौन बा। हम तो नहीं बता सकत, रउआ सब हमार दर्शक बानी भोजपुरी सुने वाला, तो कमेंट करके जरूर बताई। हम अपने तरफ से बता देता नहीं नील कमल सिंह और खेसारी लाल के जबरदस्त टक्कर बा भाई लोग। तो रउआ सबसे खेसारी लाल यादव के गाना के स्टोरी बता दी। तो भाई लोग खेसारी लाल यादव के गर्लफ्रेंड बाड़ी, उनकर शादी हो गई बा। 1 साल के बाद बाबू भइल बा। तो उहे खुशखबरी दे तारी खेसारी लाल से कि हमारा बाबू के बाबू भइल बा। तो भाई लोग समझ गए लो। नील कमल सिंह के गाना के बात करी तो भाई लोग ई रंगदारी संग हो। नील कमल सिंह जौन गन रखले बड़न उ लाइसेंसी बा, कौनो डर नहीं के पुलिस प्रशासन से। ई गाना के ई स्टोरी बा। तो भाई लोग कमेंट करके बताओ लो सबसे बेहतरीन गाना कौन बा। अब तू लो हमार वीडियो कहाँ से देखो तरह लो, इहो कमेंट करके कमेंट बॉक्स में बताओ लो। तो जाते जाते हम अब परिचय बता दी। हम सारे नारायण निराला आप सबके छोट भाई, ऐसा ही नया नया गाना के ट्रेडिंग वीडियो लेके आवत रहनी और रउआ सबसे भोजपुरी भाषा में बतावत रहनी। जय बिहार, जय भोजपुरी, जय छपरा सिवान। तो भाई लोग यहीं पर अपने वीडियो के समाप्त करतनी। फिर मिलेम काल अगला वीडियो में। तब तक के लिए बाय दोस्तों।